सबसे पहली एक ठो बर्तन म पानी ले ले हों, जेन म मिर्चा, टमाटर, प्याज मन ला धोए बर रख ले हों। टमाटर बेसन के कढ़ी बनाए बर एकरा मैं ले ले हों 10 से 12 लाल लाल पक्का पक्का देसी वाले टमाटर, जेन ला मैं ह छोटे छोटे टुकड़ा म काटत हों। एकरा मैं ह बड़े साइज के प्याज ले ले हों, जेला मैं ह लंबा लंबा पतला पतला टुकड़ा म काटत हों। ओकर बाद मिर्चा ला बीच से चीरा लगा के लंबा लंबा टुकड़ा म काट लूहूँ। तो एकरा टमाटर, मिर्चा, लहसुन, प्याज ह कटा गे हावे, संगे म दू ठन सूखा मिर्चा घलोक ले हों अउ मीठा पत्ती। मीठा पत्ती, सूखा मिर्चा से हमर टमाटर बेसन के कढ़ी ह बहुत ही स्वादिष्ट लगही। तो तेल ह गरम हो गे, वैसने ही डाल दूँ 1 चम्मच सरसों, लहसुन, मिर्चा, प्याज, मीठा पत्ती अउ संगे म डाल दूँ दू ठन सूखा मिर्चा अउ सबो ला लाल के होवत ले भूंज लूहूँ। एकरा लहसुन, मिर्चा अउ जतिक भी फोरन डाले हन, सबो ह लाल के होवत ले भुंजा गे हे। एकर बाद डाल दूहूँ टमाटर ल। अउ टमाटर ल डाले के बाद डाल दूहूँ स्वाद अनुसार नमक। नमक ल डाले से हमर टमाटर ह जल्दी से गल जही। तो एकरा ढकना ल ढाँक लूहूँ अउ टमाटर के गलत ले बने अउ भूंज लूहूँ, यानी कि बढ़िया से टमाटर ल पका लूहूँ। जब तक से टमाटर ह पकत हे, तब तक से हमन यहाँ बेसन के घोल बना लेथन। तो बेसन के घोल बनाए बर एकरा मैं ले लेहूँ एक ठो कटोरी, जेन म डाल दूहूँ 4 चम्मच बेसन अउ थोड़ा सा नमक। नमक ला डाले के बाद सबो ला मिला लूहूँ। ओकर बाद थोड़ा थोड़ा पानी करके बेसन के घोल बना लूहूँ। तो हमन ला बेसन के घोल ला ना ही एकदम पतला करना हे अउ ना ही एकदम से मोटा। तो एकर हमर बेसन के घोल ह बन के तैयार हो गे। आप मन ह देख सकथो, ना ही ये पतला हे अउ ना ही मोटा। तो एकर हमर टमाटर ह बढ़िया से गल गे हावे, यानी कि बढ़िया से पक गे हावे। अब डाल दूँ 1 चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच धनिया पाउडर अउ 1 चम्मच मिर्ची पाउडर। बस हमला अतनीच मसाला के जरूरत पड़ही अउ सबो ला मिला लूहूँ। अउ मिलाए के बाद 5 मिनट सबो ला अउ भूंज लूहूँ। तो एकरा धनिया, मिर्चा, हल्दी मन ला भुंजावत 5 मिनट हो गे हे। आप मन ह देख सकथो, एकर कलर ह कतिक बढ़िया दिखत हे। टमाटर बेसन के कढ़ी बनाए बर मैं एकरा दही या मही के बिल्कुल भी इस्तेमाल नइ करत हों। एकरा हल्दी, मिर्चा, धनिया ला भूंजत 5 मिनट हो गे हे। ओकर बाद डाल दूहूँ 1 गिलास पानी। पानी ला डाले के बाद सबो ला मिक्स कर लूहूँ अउ गैस के आंच ला बढ़ा के बढ़िया से डबका लूहूँ। टमाटर बेसन के कढ़ी बनाना बहुत ही आसान हे संगवारी हो। अगर ये तरीका ले आप मन टमाटर बेसन के कढ़ी ला बनाहू तो झटपट से बन जही अउ बहुत ही स्वादिष्ट बनही। तो एकरा बढ़िया से डबके के चालू हो गे हे। तो बेसन के करी बनाए बर एकरा मैं ले लेहूँ एक ठो झारा। आप मन चाहो तो अदरक किसे में भी बेसन के करी बना सकथो। तो झारा में डाल दूहूँ 1 चम्मच बेसन के घोल अउ चम्मच के मदद से करी बना लूहूँ। गैस के आंच ला जादा करके ही बेसन के करी बनाना हे संगवारी हो। अगर गैस के आंच ला कम करबो तो पूरा फदक जही, बेसन के करी ह अच्छा से नइ बन सकही। तो एकरा मैं हाथ के मदद से बेसन के करी बना लूहूँ अउ गैस के आंच ला बढ़ा के रखे हूँ, ताकि हमर बेसन के करी ह अच्छा से बन सके। तो एकरा 2 मिनट हो गे, आप मन ह देख सकथो कतना बढ़िया बेसन के करी बने हवे। तो एकरा हमर टमाटर बेसन के कढ़ी बन के तैयार हो गे हे अउ आप मन ह देख सकथो कतिक बढ़िया दिखत हे हमर टमाटर बेसन के कढ़ी ह। तो एकरा मैं गैस ला बंद कर दूहूँ अउ ऊपर से हरा धनिया डाल दूहूँ। उम्मीद हे आज की वीडियो आप मन ला पसंद आए होही। वीडियो अच्छा लागिस होही तो वीडियो लाइक कर लहू, कमेंट करके बताहू कि वीडियो आप मन ला कैसे लागिस हे। साथ ही संगवारी हो, इसने नवा नवा वीडियो देखे बर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भूलहू।